කස්ටම් එකක් තියෙන්නේ. මේ කස්ටම් එකේ තියෙන වොයිස් ක්ලොක් ටවර් එකට වෙලා මන්න ගැටි වලින් විතරයි ගන්න පුළුවන්. අපි 4 දෙනා ඉන්නේ දින ගානම ප්‍රයිස් එකක් දෙන එක මම කියන්නේ නැහැ. මේ තින් අපේ දෙවා ඉන්නවා, මේ තින් අපේ චනුගේ ඉන්නවා, මේ තින් ටිකිටෝ ගේ මල්ලි ඉන්නවා, මේ තින් බිහෙදු ඉන්නවා. අටිම් ක්ලොක් ටවර් එකට පයින්න ඕනේ. මන්න ගැටි වලින් විතරයි ගන්න පුළුවන්. වෙන වෙනින් ගහුවොත් ප්‍රයිස් හම්බෙන්නේ නැහැ. අපි ඉතින් බලමු. අපි චනෝ දිහා බලමු. Oh, macam mana macam Oh, macam rambut nak yang ni. Clock tower gitu ni bah. Masa ni. Clock tower guys pakai nuna mana tengah pakai ni bah kau dia ni. Bisa tu. Ya clock tower yang ni, deudun clock tower. Dua clock tower. Oh, chanu mata yang ni tu. Mana clock tower pas kau yang ni. Clock tower chanu clock tower. Oh, chanu मेरे पैसे कर भाई ने आवलन ने बैनर गाने का गुप्ते को ध्यान दो हमारी टोकटा के तरह कहा करना है मैं हांगा पहन ले बांग खाऊद बांग और दिए तू अयो कष्ट टोकटा पहन नो है और खड़ू वासी क्यों अन्ना रे टोकटा के तरह कहा करना काटती हूँ टोकटा के ध्यान ने मत कर रहा काटी मैं ये बहुत दवाई हूँ नहीं गन में गन तिब्बड़ कट्टी मैं चैनल सब्सक्राइब कर दिया करना नालू मेरा वीडियो देना ताकि गिव अवे देना गाइस कट्टी सब कर दिया करना ओ टी2 के अन्ने में तेरे वाली करने अन्ने डिवाइड टी2 की अभी वाली क्यों देख के था मैं गन्नेंगे होता आउट होंगे गाइस गन्नेंगे होता आउट चलो पीकने फ्लोक्टा वो तो माम तो केला तो यो मैं कोई तो मम्मी यानी टी2 के कोई तो मम्मी यानी उन गिफ्ट के फ्लोक्टा के कहा तो इतने हम बिन्ने सोने का ऑर्डर स्नैक करने देना है नी और टी2 के लंका भाई इन्ने इतना वालिया क्या नहीं होते देवा देख कर तुमने ओ वालिया कार अन्ने ओ वालिया क्या अन्ने ओ देवन पाना टी2 के देवन वाल ओ वालिया क्या रहा इतना ओ दिखा वालिया यहाँ क्या था तो लूटा का करना है ओ देवन में आता है प्रथम हिले दावन्नो इतना तो कस ऐसे अब मतलब आये रिवाइवल नहीं डाल दी इन्होंने माता भी बीती है मतलब तब नहीं तो गाइस नहीं रिवाइव नहीं तो gitu चानू में को itu मैं ही रहती है ने अयो easy होती हूँ गाय को हिंदू हंटे दाल पन्ना ही लगाने दी ने उलन ने है चानू को लुकटा वगैरह डर ने देवा को दी ने ओए क्लॉक टावर अयो चानू क्लॉक टावर है ना खाओ तो बंगे बाहर करने ये बाहर एक करने तो बंगे दाना जो बिहेवियर हाँ मैंने मित्र वाली क्या इधर ने कहाँ देखे हैं खाऊ कार और ने कोते ना गावत ना उन्होंने क्लॉक टावर नहीं कि बोल आमर देवुन देख के मगे तन्ने यार शॉपे गाविंगिया बिहेवियर शॉपे इन्ने गन्ने कातुन्ने गेहूं गन्ने करेंगे पैसे समझने ओ बिहेवियर शॉपे की मिन्नवा ओ वाली क्या नन्नी ओ दिवाई ना
ඒ දැක්කේ නෑ ඕයි මුන් දැක්කේ නෑනේ ඕයි මෙන්න යනවා බා ඕයි ගාගනින් කොටාගෙන ඉන්න මරාගනින් ඕයි චනු කියලා ක්‍රොක්ටර් එකේ අම්මට අකුඩ චනුගේ පින්නේ නෑ වගේ අප්පට චනුගේ පින්නේ නෑ හිතන උරන්නේ ඌනේ ඔන්න ඕයි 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 අන්න දෙවුදුන දැක්කා කොටපන් දෙවුදුන් අන්න අර උදුමනෝ ඔය කොටල දාපන් ඒ බියඳුව දැක්කේ නැද්ද ඔය බියඳුව දැකලා නෑ ඒ බියඳුව තාම දැක්කේ නැද්ද යාව චරම මේ පින්න ඉකිට තියෙන අවුලක් නෑ උටරන් තාම අවුල ඔගේ පින්න එක චරම පින්න එක ඕ දෙවුදුනා එනවා ඕ කපනවා ගයිස් මට චනු එලිමිනේට් එකක් අවසාන වලිය අවුරු දිනයිද දන්නේ ඕ දෙවුදුන් දින්න මේ අවස්ථාවේ ඒ ළඟින් දෙවුදුන්ට බූයි එක හම්බෙනවා සමග ඉස්සේ